पगड़ी बच्चन वाली, जैसे मिले मिले घरवाली। सबको ब्याह हो गओ पूरे गांव में, हमई भर रड़ुका रह गए। दद्दा से कही थी कि एकर पटिया बेच दे, और दद्दा से लड़ाई होने हो, लड़ाई होने और दद्दा से हो। कछु भी हो जाए, अब ब्याह तो होने यानी होने हैं। आए मूसर चंद। हाँ भैया, जयराम जी। जयराम जी की। हाँ। जैसी रड़ुआ भई थी तुम, हाँ। वैसे ही मर जाने तुम्हें। अरे हाँ, ऐसो ना हुइए। काहे? फाड़न में हरदी नहीं लगने, ऐसी मर जाने तुम्हें रड़ुआ। अरे हमारे घर हरदी धरी, आज हम पूरा डब्बा पोत लेबी। पोते से का होने? हाँ। ऐसा नहीं मानू यार। का भैया? तोरो हो गओ ब्याह? हाँ, हो गओ। सही बताइए। सही। पाँच बच्चा है उके। हाँ। पाँच? पाँच। दो मोए दे दे यार। ऐसे कैसे दे दी? कैसे? लुगाई के हैं और? एक। एक के पाँच ठैया हो गए? एक, और का? अरे तो ठीक है, मोए खन्ने 10। आओ, मोए तो नहीं होने। नहीं होने, रड़ुआ मरने तो रड़ुआ। अच्छा, हमने रड़ुआ, रड़ुआ ना कहियो, हमने कह दी, भाग जाओ, रड़ुआ, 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 लठ मार, रड़ुआ, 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 रड़ुआ। ये आज मूसर चंद को है सो पतो ही नहीं है कि कहाँ गओ ससुर को, कहाँ नहीं गओ, हैं? लठ ले ले ससुर को पूरे गाँव भर में फिरे। मूसर चंद तो कहा, अपन भी सो छक गओ इसे तो मोरो जी। का बताए, का ना बताए। दद्दा! हाँ? दद्दा! तू से छक गओ मोई आत्मा बिल्कुल के, कहाँ फिरत रहो ते? दद्दा! हाँ? तो लेके थाने ते मोटरसाइकिल पे। हाँ। तो हमें तेन गाँव ते कहते रड़ुआ जिंदा भए और रड़ुआ ही मर जाने। ब्याह करा दे दद्दा मोरो। तो काया फिरत मार के काया गाँव दोते? ते तो ब्याह करा दे भाई। जो बताते, हाँ। तो दो तीन जगह मेरा ब्याह, चर्चा करी, ब्याह करवाओ, सब करियो, तो लो राती के तो मैं का करूँ? ये दद्दा, चल एक बेर देख ले भाई, आखिरी बेर है। आओ, चल एक बेर कोशिश कर ले, देख ले, चल। आओ, दद्दा। हाँ। चल दद्दा। कहाँ चल? अबे चल, आओ। तें जा अपने मन की देख ले पहला। अब मोए नहीं ते तो चल भाई, मैंने बता दा, नहीं तो भाई आओ, चल, मोए तो चल, चल। ना हुई है, आओ। तें देख पहले अपने मन की, हाँ, चल। चलते, चल। हाँ। लो भाई, कहाँ जाते? दद्दा है। हाँ। है पतो? हाँ। एक ठैया रम्मू नाव को लड़का है। रम्मू? आओ। को आओ सो रम्मू, कहाँ को आओ? अपने गाँव में पाँच लुगाई ले आओ। हाँ। एक विनोद कहाओ। हाँ, हाँ, हाँ। उलो आई अब ब्याह निभाओ। अच्छा, ब्याह निभाओ। आओ, ना, आओ। चलता, चल। अच्छा, चलो। अरे, जो। मैं तो तुम्हारे लिए आओ तो अच्छा। ओ भैया, राम राम। राम राम। राम राम बेटा, राम जो राम। ये दद्दा रम्मू। अच्छा, जो रम्मू आओ, फलाने को लड़का आ जाओ। हाँ। चंदू को। चंदू को, हाँ, हाँ। हाँ, ठीक। बुधुआ को भैया। हाँ, बुधुआ को भैया, हाँ, ठीक। हाँ। ब्याह होने। हाँ। भैया, मैं परेशान हो गया भैया, आज से। अबे विनोद भैया के ले आए, लेकिन करवाओ नहीं है ब्याह। हाँ। हाँ, हाँ, हाँ। कहा तो तुम्हारा करवा दें। करवा दो, पैसा कितने लगे? पैसा कितने लगे? पूरे 50 लगने, पूरे 50। कम ना होंगे यार, बिल्कुल नहीं। एक टाची कम नहीं होने। दद्दा, हाँ। दद्दा, कम काहे करवाओ? कम नहीं होने 1 रुपया, पूरे 50,000 लगने, ब्याह होने, ब्याह बता दो। आओ, चल। तो कम की परी, कम का हुई है? ये लगा लगा के छक गए यार, आओ, पैसा मैं क्या बताऊं? कम नहीं होने, हाँ। कम नहीं होने तो 50 के ऊपर लइयो। हाँ, आओ, बिल्कुल। कराओ ब्याह। एक बिल्कुल एक पंजू कम नहीं होने हैं। हाँ। चल ठीक है भैया, मार लगा दो, तुम्हारा ब्याह हो जाए। चलो, हाँ, आ जाओ। चलो, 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 चलो। चलो भैया, चलो। हाँ, चल, चल। चलो, हाँ। चाहे जो हो जाए। चल। आओ। एक कम नहीं करने हमें 50 से। आओ। तो भैया 50 ही लाइए पूरे। आओ। पूरे 50 लाए। और दद्दा को ते काम है? नहीं तो दद्दा को नहीं है, केवल को काम नहीं। बढ़िया काम। तुम्हारी भर काम आए, तुम्हारी यहाँ जाने तो लग गया। तो दद्दा है। यहाँ जाने। अच्छा तो ठीक है भैया, ले पैसा मैं दे दे। आओ। ले मैं 50 ही हजार दे पूरी। पहले मोए दे, पहले बिटिया देख भी दद्दा, ऐसा ही नहीं दे दे। नहीं, ऐसी करिए। ऐसो नहीं होने बच्चा। चलो, हाँ, देखवाने रहो, लेकिन हाँ। पूरे लाए बिल्कुल। हाँ, हाँ। दद्दा है। मैं जात हूँ। नाई की व्यवस्था देखिए। मैं नाई की व्यवस्था और पंडित जी हम बुला के धरिए, घर ही होने ब्याह। हाँ, हाँ, ठीक है। कोई पतो ना चल जाए। ठीक है, ठीक है, मैं बता दो। हाँ, मैं बता, हाँ, बोल रहा हूँ मैंने। कोऊ बता ना दइए। अभी अच्छे से दिखवाइए बिटिया जो अरे, पूरे पक्को हो गया, पूरा पक्को, लेकिन एक पंजू कम नहीं कर सकते। विश्वास के ऊपर पैसा दे। आओ। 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 ठीक है, तो चलो जा, पंडित जी बुला के घर रखिए। चलो। आओ, आओ, आओ। और तुमने बताओ कोऊ? हमने बताओ। हमें जो समझ में नहीं आओ। का? दोपहरी हो गई यार, रम्मू कबे गओ तो जो कबे लो नहीं आओ, मुको लगत कि आज की बोनी ना हुए कसास। राम री, सही में अपनो जो बिजनेस तो है ना, कम पे कम हो जा रहा है। आदमी भी समझदार हो जाए, लेकिन इतने भी अबे गाँव के समझदार नहीं है। तुम्हें लगत है, वो ले आ है रम्मू, बहुत आदमी तो है बहुत अच्छो, वो ले आ है कहूँ से न कहूँ से ढूंढ के। देखियो तुम भलाई लेट आओ, लेकिन वो अब की एक का पतो ज्यादा मिलने होए। हाँ, ले आए कोनो गधा बकरा, सो बढ़िया काम हो जाए। ओका आज कम से कम शाम को थोड़ा ठिकाना तो हो जाए। हाँ, हाँ। अब इंतजार ही कर रहे हैं, आ जा। हाँ, तो है आवाज मोय लगत। मोय दिखात आ रहा हो। कब लो आओ ने? जो ये रहो घर। अच्छा, जो आ? और तुम्हें बताने रहे। हाँ। हिसाब से बोलो, इधर ही खड़े रहा इतना देर। जो आ कई भैया। हाँ। घर तो कच्चो दिखात, मोरी सही है। अरे इतना गम खा रहा, इधर ही खड़े रहो, आए थे, फिर बोलाई। हाँ, ठीक है, हम तो ठाड़े हैं सो। हम तो ठाड़े रहे भी, चाहे एक गोड़े के लो ठाड़े रहे भी, लेकिन ब्याह हो जाए भाई। तुम्हारा का नाम? हमार मूसो चंदन नाम, और तुम्हारा? हमारा मोहिनी नाम। का नाम? मोहिनी। कैसा? मोहिनी। मोनी? हाँ। मों तो है तुम्हारे। तुम कहती मोनी है। तुम क्या हंसती भाई? भाग जा, हम लठ मार दो नहीं तो। का नाम बता दो? मोनी। अच्छा, मोनी है नाम है? जे चोटैया? हाँ। हमारी चोटैया कटवा दे दद्दा ने। हाँ, नहीं तो हमारी तुमसे लंबी थी। विनोद भैया, घस गओ मुर्गा। हट। पूरे 50 को घास में नहीं दे। 50 रुपया को? 50,000। हाँ, 50,000 में, वही तो कहो कि 50 को। सुनो तो, मोरो काम हो गओ, वो खड़ो दूरी पे, तो तुम लुवाओ। पहुंचा, पहुंचा, पहुंचा। मैं जात हूँ, मोरो काम हो गओ, ठीक है? हाँ, तैयार रहियो। हाँ। हाँ। तो आ, तो आ। हाँ। जो आ कई, एक बात तो पूछबो ही भूल गए। हाँ। तुम पढ़ी लिखी हो? हम नहीं पढ़े एक में। अच्छा, हाँ। एक में हम भी नहीं पढ़े, हम तो अंगूठा छापा हैं। हाँ। तुम पढ़ो करियो बेटा, हैं? स्कूल जाओ करियो, ठीक है? हाँ। कैसे पढ़े लिखे तो आगे बढ़त, और जी को नहीं पढ़त ना, उनकी बुरी दशा हो जात। तो पढ़ो। हाँ। हाँ, जाओ बेटा, हैं? पढ़ियो, हैं? खुश रहो, चली जाओ। आओ, हमारे घाई ना करियो, नहीं तो चाजू को बुद्धू बना देत हमें। हो मैं एक गोड़े से ठाड़ो ठाड़ो, अबे लो नहीं आओ, बत काओ कहत हुई जी। चलो, चलो। काए? मैं होते ही जाओ, तुम्हारा काम बनवा दओ हमने, और अब हम चलता है। वो पैसा? पैसा वो नहीं है, दे दे, यू विनोद भैया बैठे होते ही जाओ। बता दो हमारे बारे में सब। पूरा पुख्ता कर दो, तुम जाओ। ठीक है, ठीक है, ठीक है, हम जाइत, हम कौन वैसे डराइत नहीं है हमको। हाँ। स्टार्ट। आओ, तेरे को जाने। कब आऊँ ना गधा, हाँ। कहे भैया? क्या स्वागत बनाओ सो? राम राम। राम राम। ठाड़े मूल घाई है। मोरी जाए? मोला मेला को आयो। हैं? मोरी? हाँ, मोरी यही है। पसंद है, पसंद है, पसंद है, पसंद है। ये नहीं बज रहा भैया, बैठ जाओ, शांति से बैठो। हाँ, हाँ जी, बैठ गए। कहे, कैसो है फूली रोटी सो? हैं? कछु नहीं, तुमसे नहीं। अच्छा, हमने पैसा लाए हो? पैसा तो लाए हैं दद्दा को पूरा पर। कितने यहाँ है? अबे नहीं, अबे नहीं, पहले बतका हो जान दो। काय को बतकाओ? देख लो यही है। हाँ, ठीक है, ठाड़ी हो जाओ। अबे को लंगड़ियाँ हैं। हाँ, हाँ, बराबर है, हम तुम हल्की होते ना। हाँ, तो दूर रहो, तुम तो बड़े साजे। काय? दूर हो कह रहा, हमें तो पानी आनी तो पिवा दो। ले आओ पानी, ले आओ, जाओ। अरे तुम ले आओ, जो लो हम बातें कर रहे हैं। आओ, कर लो। और घर में को को है? हमारे घर में? हाँ। हमारे घर में दद्दा है, और दद्दा है, और हम हैं, और दद्दा है, और हम हैं। दद्दा हाँ तो मैं निपटा दे हूँ बहुत जल्दी। आओ, हमारे दद्दा और हम दो ही जने हैं मिलके, तुम तीन हो जे हो, और सुख में रहो हमारे लो, कोनो दुख ना हुई है। आओ। पैसा कितेक ले आए, सुख दुख छोड़ो। हैं? लो, पानी पी लो। गुटक लो। आओ। भाई, मों चलाओ। लग के पी लो है पानी आए। तातो पानी ले आए यार, मों जाएगा। आओ। पैसा तो दिखाओ कितने यहाँ हैं। ये हैं, 50,000 है पूरे ही में। अब देखो हम तो दिखा, दिखा, बात कर, बात। हाँ, हाँ। मैं जो कहती, हाँ। हमें खाना बनाबो भी आओ, झाड़ू पोछा सब कछु आओ। तो ठीक है, हमारे भाग है, खुल गए। हाँ, हाँ। हाँ। कछु दिनन में तुम्हारे टोपे भी खुल गए हैं। हैं? जमीन है तुम्हारो, जमीन? जमीन है हमारो 5 एकड़ और तनक सी आधी पटिया और है। भैंसियाँ? भैंसियाँ हैं तीन। हाँ। आओ, और एक भैंसिया को हल्को सो है पड़वा। आओ, कुल पढ़े लिखे नहीं हो तुम बिल्कुल नहीं। हम? हाँ। कैसे नहीं पढ़े? अंगूठा छापा है। आओ। ये सो पढ़त रहे। आओ। अच्छा। आओ, सो हम जित्ते पढ़े सो तो बता दओ हमने। तुम्हारे घर के कोई नहीं आए? दद्दा आओ तो, सो गैल से लौट गओ तो। दद्दा कहत तो ते लुआ ले आ, पंडित जी घरे हैं। अच्छा। आओ। ठीक है, ठीक है। हाँ। काय तुम्हारा नाम का है? हमारो नाम मूसर चंद है। अच्छा, कि मूसर? मूसर ना कहियो, मूसर चंद। तुम्हारो का नाम है? हमारो नाम है प्रिया। प्रिया? हाँ। अरे तो हमें तुम प्यारन से प्यारी रहो। और हम जो कही हाँ। के तुम्हें कोनो दिक्कत ना हुइए, हम ऊ बनवा देबे, ऊ गड्ढा का है के ऊ घर में नहीं रहत, बाहर नहीं जाने है उठे। लैट्रिन की बात है। हाँ, बे। हाँ, बे, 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 हमारे इते सरपंच साहब कहत थे। मूसर चंद ना तो ऐसे बताओ जैसे बड़ो वो कछु अलग ना होए, मूसर चंदू। ठीक है, सब भओ जात तुम्हारो। भैया चंदू ना कहियो, मूसर चंद, कुंडली को नाम है। चंदू से तो ये दिखाई रहे तुम, का कौन सा जे लगा है यार, का तो हम कमजोर हैं का? हाँ, हाँ, नहीं है। मैं जो कहती, तनक ज्यादा पैसा नहीं मिल सकत? कैसे ज्यादा? अब देखो, जे हमारे परिवार वाले भैया, दद्दा और हैं, उनके खाए खाए के लाने जाने आए हैं, सो पैसा और। तुम घरे तो चलो, पूरी गृहस्थी तुम्हारे नाम कह देबी। हाँ जी, लवा जाओ, चल जाओ, जाओ। हाँ, चलो, चलो। चलो, चलो, आओ। आओ, अच्छे से रखियो, ए। हाँ। आओ, नहीं तो चंदू को बंदू बना देबी हम। तुम्हें नहीं जाने? हाँ, हमें लवा चलो दहेज में तो चलो। चलो तुम। तुम्हें नहीं इनको का काम? हम शाम के शाम पियाई दवाएं। हाँ, हाँ, तुम्हारा कोई काम नहीं है, चलो। 1000 रुपये गुंजाइश हो रोज की तो चल रहा है फिर, चलो। हाँ, हाँ। चलो, चलो। भैया, बैठो भैया, तुम्हारे हाथ जोड़ रहे। हाँ, हाँ। हाँ। लड़का को पनीर की सब्जी खाती में रोज उन्हें बना बना खवाइयो, वे नहीं बनाउती। हाओ, हाओ। हाओ। और वे तो नहीं खाती, हड़रा गोड़रा। वे नहीं खाती, ये तुम खाओ। ठीक है, ठीक है, ठीक है, हमारे घर में लहसुन प्याज नहीं बनत, जो हमने पहले बताया। आओ तो पनीर खवाइयो, जाओ। आओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। सुनो, काम निकाओ, भग आओ जल्दी। हाँ, हाँ, मैं चेपला की चटनी बनाया पहुँचो, पहुँचो। जाता हूँ। जल्दी आओ। कल को ग्राहक भी देखने आवे। चलो, आओ। तुम कोनो बात की चिंता न करियो, हम तुम्हें नोटन पे पार भी। आओ, इतने रुपया है हमारे घर है। चलो, आओ। गोड़े तो नहीं पिरान लगे? हाँ, तो ठीक है, हमें तो यहाँ से ये चाहने थे जी के गोड़े न पिराएं। और जो है कई, तुम्हारे घर में और कै जने हैं? बस, बस, अब ज्यादा मुँह ना चलाओ, नहीं तो चेपला एक देओ हाथ। अच्छा, अब अपनो कछु भाव नहीं है। मैं जो कहती, चलो घरे चलो है और पैसा दज्जो हमें। अच्छा, चेपला हमारे मूड़ पे बैठ गओ तो का? नहीं, बकवास करत लूंगी यहाँ तो। हाँ। मैं जो कहती चलो तो घर, हाँ तो चलो, कितनी दूर है तुम्हारा घर? बस, बस, दो चार घर निकलने हमारा घर तो है, आओ। हाँ। आओ, आओ। आ जाओ, आ जाओ। जो हमारा घर, अब जो तनक पल्लू डाल लो मूड़ पे। देखो, हमने कभू पल्लू नहीं डालो, तुम्हें शौक है तो अपनी मूड़ में बोरा बांध लो, ठीक है? अच्छा, हम बांध लें, हम बांधे लायक सो लो, ठीक है भाई, हमें तुम्हारी कई करने। अब घर में और को है? दद्दा, दद्दा दे ना, दद्दा, ओ दद्दा, बुलाओ तो। हाँ, हाँ, दद्दा ए। हाँ बेटा। आजा, बहू ले आओ, आजा। बहू ले आओ। और देख ले, पानी तो उतार दे, देख ले कैसी नौनी बहू है। अरे बहू तो ठीक है बेटा, हाँ। अच्छी बहू है, अच्छी ले आओ। पानी उतार दे दद्दा। आओ, पानी उतार दो। आओ, आओ। ठीक है, तब बैठ जाओ बेटा। हाँ, हाँ, बैठ जाओ, बैठ जाओ। ना, हम कर लूँ ना, है आओ। ठीक है, ठीक है। आओ, बढ़िया है, कमी ना रह जाए। चलो बेटा, चलो भीतर है, चलो। आओ, चलो, चलो, चलो। दद्दा ए, हाँ। तना मोरो उतार। आओ तो, आओ उतार दे। आओ, ये उतार दे भाई, कोनो कमी ना रहे। अपना पूरे नाक नक्शन से चल ले। और का, ऐसे कर ले, बाहर आके अब लागे लगी। ओ, पंडित जी कहाँ हैं? पंडित जी से एक काम कर लो कि हाँ। मान लो लिखवा पढ़वा लो, जो कछु जैसो होत होय, हाँ। तो सो करवा लो। अच्छा। हाँ, पंडित जी उधर बैठे दूरी में। अच्छा, अच्छा। वे आते जब आ जाओ सो हमें खबर दइयो। हाँ, हाँ। हाँ। कई ऐसो घर है तुम्हारा टूटो फूटो सो? दद्दा ए, हाँ। तना हिसाब से भलो। हाँ, हाँ। बैठ जा, बैठ जा। कछु नहीं, अपनी बहू आ गई की हमारी है, कोई बात नहीं। बहू तो पल्लो तो डारी नहीं है बहू। कबू डारो नहीं है ना दद्दा। अच्छा। हाँ। चलो ठीक है बेटा, चले। चले कभऊ कभऊ डाल ले कहीं पल्लो। दद्दा, हाँ। तो का करने, मॉडर्न जमानो है, तो चुप रहा। हाँ, ठीक है बेटा, हाँ। पंडित जी से। हाँ, हाँ, लुवा ले आ जा। तब मैं जा तो लुवा हाँ, जल्दी जा। हाँ, तो ठीक है जी। दद्दा, हाँ, हमने पहुँचा दो, ठीक है? हाँ, सुनो है मैंने कानन से। हाँ, तो जो आ कई कि अब ब्याह कहाँ हो करवाने, जटाशंकर चले का? अब देखियो, ब्याह तो हो ही सो गओ है। अब ठीक है, हाँ, करवा दइयो, जो भी तुम्हारा मन हो, जटाशंकर चलो। हमारा मतलब के जैसे होते हैं नहीं जाने, कैसे ही गाँव में बहुत भिड़ुआ हैं, तो लिखा पढ़ी बाव नहीं होत, कौन सो मैरिज होत? हाँ। हैं, कोर्ट मैरिज? हाँ, हाँ, वही होत। हाँ। जो कहती भैंसियाँ कहाँ बंधी? तुम तो कह रहे थे गइयाँ भैंसियाँ हैं। भैंसियाँ? भैंसियाँ वो दूसरे कोड़ा में यहाँ हैं। चलो बढ़िया है ट्रक। हाँ? चलो बढ़िया है, ट्रक में भर के है ना, सबरी भैंसियाँ गइयाँ ले जैहों। अरे हमें निकालने नहीं है, आओ पुतरिया सी है बहू, नजर लगत। वो आजकल है, ये कितने भिड़ुआ हैं। अरे हमें बक्सा में पेड़ के ले जाने, जहाँ भी ले जाने सो। आओ, तारो मई खोलवी। और मैं जो कहती, हाँ। पैसा टका कहाँ रखत हो? हाँ, पैसा टका? हाँ। पूरे घर में धरे, बगसिया में धरे। बगसिया को तारो भी लगो हुज्जे नहीं? हाँ, खुलो है। हाँ, खुलो है, तुम तो जाओ भीतर देख लो। तारो खुलो रहा तो जी गेट। गेट हमारे ते कौन को भरे आई चोरिया करे। अच्छा। हाँ, दद्दा बनो रात में घरे। तो भरियाई के लाने मोयरी कमी है ती। हैं? कछु नहीं, कछु नहीं। हाँ। हाँ। और मैं जो कहती, अब तो देखो हमें यही घर में रहने सो सबरी पैसा टका मोय बता दो, जमीन जायदाद के पेपर वेपर मोय दे दो, मैं संभाल के रखूँ, मैं पढ़ी लिखी हूँ ना। सब धरे, सब धरे। आ, हम सब बता दे, चलो। हाँ। भीतर देख लो तुम, सब धरे। आ, हम तो पूरे बता दे तुम्हें, देखो। जो ई में का है? ई बक्सा में का है? ई में धरे, धुतियाँ धरी, बक्सा धरे, रुपया धरे। रुपया भी धरे? हाँ। चलो ठीक है। और वो बक्सा में? ऊमे भरा धरो, हमारे दद्दा हम लो तो नहीं खुदाओ तुम्हें। ओए। हाँ। और ओते का धरो? ओते चांदी ही चांदिया धरी, चांदी के सिक्का है पुराने, जो घर बनो हमारो जो हनुमान वालो पक्को। हाँ। ऊमे धरे, नीक में करे थे रुपया। ई घर की रजिस्ट्री के कागज कहाँ है? घर की रजिस्ट्री के कागज और जे जे ई धरे, सब जे धरे ई में बंधी, ई में धरी। अरे बहुत बढ़िया है, हाँ। बहुत बढ़िया करो तुम। हाँ, आओ, आओ, दिखाई तुम्हें, चलो बाहर। अबे हमारे लोग कोने आ जाओ, देखो जो सामान पहले से लेके धरो हमने, जो तुम्हारे श्रृंगार को पूरो, और ई में चूड़ियाँ उड़ियाँ हैं। हाँ, उठाए दो ने। आओ, और देखो जो तुम्हारे लाने हमने केक मंगा लाओ तो कि पहले ही कटवा दे अभी जन्मदिन के पहले। बहुत अच्छो करो। आओ। और मैं जो कहती, ऊ कमरा में का का है? ई कमरा में जो बहू बारो कमरा है, सो ई में बहू को जोन पुरानो धन हतो, ऊ सब यही में धरो। अच्छा। हाँ, दद्दा कान लगा तो कोऊ न बताइयो। अब तुम तो हमारे घर की हो। और कहाँ हम कौन को हुआ है? हाँ। और नहीं है, बस इतनी रकम है। हाँ, इतनी अब ओ हमारे 5 एकड़ और एक पटिया और सब कछु। आओ, देख लो। हाँ, जो आका ही तुम्हारा चेहरा सो काया उतरो। अब इतनी कम रकम है तो चेहरा तो उतरा ही। का है? कछु नहीं, कछु नहीं, तुम्हारे काना बज रहे। अच्छा, अच्छा, तने मोय ऊंचो तो सुनात। हाँ, हाँ, मिट्टी को तेल डाल लइयो, सींग छुआ लइयो। काय को तेल? कछु को नहीं, मैं जो कहती हाँ। कि ब्याह कबे हुज्जे, कैसे हुज्जे? अब ब्याह आज ही है कन्ने पंडित जी हैं, दद्दा लुबावे गए, बस आउते ही हुइए। देखो, ए, बे आ गए, बे आ गए। देखो, हम जो कह रहे थे, हाँ। हम नहीं मानत पंडित जी हैं, हमें तो कोर्ट मैरिज करने हैं। कौन सो मैरिज? Court marriage. आओ, आओ, समझ गओ, मैं तो समझ कोर्ट मैरिज। हैं? समझ गओ, आओ, आओ, वही मैरिज कौन, जौन भी होए। बे आ गए पंडित जी, बे आ गए। चलिए दद्दा। पंडित जी। हाँ। मैं लुबा ले आओ पंडित जी। हाँ, हाँ, हाँ। भैया। हाँ पंडित जी। 18 गुण मिला तुम्हें और 36 मिला लड़की के। शुभ है। का दद्दा? हाँ। पंडित जी तो बिला जानकार, ना नाम पूछो, ना पता पूछो, ना कुंडली मिलाई। अरे बे बहुत जानकार है, बहुत पंडित जी ऐसे नहीं है बे। अच्छा। हाँ। तो ब्याह कब को निकलो? अरे बस अक्ती को है ब्याह। अक्ती? हाँ, अक्ती की। हाँ, है अक्ती की। दद्दा, अक्ती तो कड़ नहीं गई। अबे कहाँ से कड़ गई? अबे कहाँ से कड़ गई अक्ती? अच्छा, अबे अक्ती आने हैं। हाँ, है अक्ती आने हैं। हाँ, ठीक है, तो ठीक है। शुभ है, शुभ है ब्याह। जा पंडित जी है निंगा। हाँ, ठीक है, मैं निंगा। हाँ। दोबारा लुबा के ना ले आ जी पंडित, हाँ, ठीक है? काहे? हमें कोर्ट मैरिज करने। अच्छा है। और मैं जो कहती, हाँ। देखो हमारे मतलब जोन मायके वालन से हैं, सो कोनो दद्दा या बाई को भी आ जाए, सिग्नेचर कर दे, बहुत सिग्नेचर है। अच्छा, हमें लगाउने आए अंगूठा का? हाँ, हाँ। हाँ, ठीक है, लगा दे, लेकिन पक्को बाव कराइयो अपनो। हाँ, हाँ। अपना लफड़ा ना होए काल के दिन। हाँ, हाँ। ठीक है, वो देख लो घर में। हाँ, तुम देख लो, हमने तो सुनाई लाओ। हाँ, हाँ, ठीक है, तो हम दद्दा हन लुवा ले आइए के बे बंधी कहाँ है और हैं? हाँ, हाँ। हाँ, अबे लुवा ले आई। चैपला सो तो है। अच्छो में लगाओ आदमी, अब यहाँ बेवकूफ बना है और पूरा लूट लाट के मोय है ना, रफू चक्कर हो जाना बिल्कुल 1 सेकंड में। लेकिन कबे मैं लूटों सबरी संपत्ति? काम कर रही, अबई जाके देख रही, पैसा है ना सब बैग में रखे लेत अबई। हाओ का पतो फिर मौका मिलो कि ना मिलो। दद्दा ही जाने कहाँ रह गओ। कहाँ ले जो आगा बेटा, मैं पंडित जी हम भेजे आओ, करे आओ। तो अब सब कैंसिल होगा, पंडित जी वो ब्याह नहीं होने। अच्छा, वो नहीं होने। बहू है ज्यादा पढ़ी लिखी। अच्छा, ज्यादा पढ़ी लिखी कहा है? क्या पता दद्दा? हैं? बहू काती ऊ वालो करने, ऊ कोर्ट मैरिज। अच्छा, कोर्ट मैरिज को। हाओ, हाओ, लिखा पढ़ी वो पक्को। पक्को। अरे, तो वो तो वैसा जो है। वो सही है, फिर कहूँ भाग है, हाओ। कहूँ भाग है तो अपन केस लगा देबी। केस लगा देबी, बस, हाओ, और जीत के फेंक ले आबी, और जीत के फेंक ले आबी। हाओ, अदालत से छुड़ा ले आबी, बिल्कुल सही बात है बेटा, बिल्कुल सही बात। ऐसा कर के बंधी का, ठीक है? तो बंधी वो में तो धरी। आ जाइए होने, अब गाँव वाला पतो लग जाए। बक्सा में धरी सो चल निकाल लेंगे। हाँ, तो तुम जल्दी तुम निकालो, ठीक है? हाँ, मुँह ना हंगाए करो, अब दूल्हा ही हंगाए करो। मुँह तो सजन धजन दो, देख तो, हैं? अब मुँह तो ना कछु अपने हिसाब को तो रान दो। हाँ, बढ़िया है, हाँ, हाँ, हाँ। आओ, जल्दी निकालो भाई, या हम दूल्हा बन गए। अब एक काम करन दो, फोन लगा देन दो। हेलो, हाँ, मैं जो कह रही थी, तुम एक काम करो, अबई आ जाओ और सुनो, स्टाम्प ले आइयो और दो तीन है ना बोरा ले आइयो, ये तो बहुत पैसा है। हाँ, और अबई जाने लूट लाट के, जल्दी आ जाओ, मैं तो कहत अबई आ जाओ। हाँ, आ जाओ। अब अच्छो करो। सुनो, जो है कागज, हाँ। वो जल्दी साइन करवा लेना, ना करिए, उन जो ये घर में लगा था, आओ जल्दी। चलो, चलो। जी, ओए भेड़ा केड़ा है ना, कब तक आउने? भाई बेकार है। का बेटा बहू? डोकरा दे मूड़ पे कहाँ खांस रहा है? हाँ। वहाँ उल्टी कर या। जो भीतर भागे जा रहा है बेटा। अरे, अरे, मैं जो कहती, हाँ। बे घर के कागज आगज इधर ही रखेगा? हाँ, इधर ही धरे बेटा अभी। ले आओ। हाँ, तो मैं ले आया हूँ। जो बुढ़रा तो सिटियानो सो है, मैं जो कह दे सो ही मान लेत। अच्छी बात है, जल्दी ले आओ बुढ़ापे। काय ते आइयो, कौन मर गए हो? अरे का, का? मैं जो कहती तो मौसई में कौन मर जात। जो काई हमने उन्ना लत्ता बदल ले के नहीं में हो जे है ब्याह। बदल लो जल्दी, नहीं तो फिर मुहूर्त निकल जे है। अरे मुहूर्त निकल पाए, दद्दा आओ के नहीं आओ? का पता, हाँ आए तो हते थे। भीतर घुसो। हाँ, हाँ। दद्दा ए। का बेटा? तन्ने का? आओ ले, मैं जो आ गओ। आओ, पाबंदी मिली के नहीं मिली? पाबंदी नहीं मिली, काय में धार रही थी ना, कौन बक्सा में धार रही? ते जो बता, सब नाश का करत। नाश मुँह नंबर है, पतो को। नंबर है? आओ। जो कई नंबर से काम हो जे है। हाँ, हो जे है। और इन दद्दा ने बंदी है ना, दई देखो तो। नंबर बता दो सो। नंबर है 289701। आओ, और 02 हमारा नाम है। जो 02 इनके नाम है, लड़का के नाम। आओ, बे तुम्हारा आदमी कब लो है? आदमी भैया है हमारे। आओ तो बे तो हम कहता नहीं तो सब मुहूर्त निकलो जा रहो। है, हो भैया ते। होगा, होगा। अबे 20 या और लगने हैं। हाँ, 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 लग जे हैं सो। पेन दो, पेन। मैं जो कहती अंगूठा लगाओ जल्दी। आओ, सब। मुहूर्त निकल जाए, मुहूर्त निकल जाए। अरे, हम मुहूर्त नहीं निकाल पाए, मुहूर्त में एक काम को पेन नहीं ले पाए, हम स्याही छपा लो इमे। हाँ, ठीक है। लगा थे, लगा थे, लगा थे। लगाओ इमे। रुको। रुको। लिखन पढ़न सबसे हो गई। हाँ, हाँ, ते लगाओ। दद्दा ते बाँटता ना। अरे। मैं पढ़ो, हम खाता में अरे, मैं लगाओ भाई। और ठीक है, भैया। टेढ़ो करो। धरो, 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 भाई, छपो। और छप गओ। अरे, अरे, अरे। अब देखियो, मुहूर्त निकल जे है। हाँ, हाँ, सही करो, सही करो। और दद्दा की ओए अंगूठा। हाँ, हाँ। गवाही के लाने। दद्दा के कहे, बे हमारे संगे हो, दद्दा के कहे। गवाही के लाने तुम समझत काहे नहीं है? हाँ, दद्दा, दद्दा, गवाही, गवाही, लगा, लगा, लगा। कूद को। हाँ। जल्दी हाँ। ठीक है। तुम ऐसो करो, तना खाना पीना खवा दो उन्हें, हाँ? 20,000 रुपये और लगने हैं अबे। हाँ, तो 20 लग जाए। हाँ, अब तो हमारा पक्को होगो। चलो, तुम खाना ना बनाओ तो खाइए हम। जे हमें दे दो जी। जे, वो तो जाने इनके दस्तखत चाने वे उनके साहब के। इनके करवाओ। उनके उतई होने। अबे करवाओ। अबे नहीं होने, इनमें बने नहीं उनके कागज। अच्छा, हाँ, ठीक है, तो हमें ये नहीं दो भाई। हाँ, ले लो, ले लो। हाँ। मोई तो सुन ली। हाँ। इतई करवा ली, वो तो शायद करवाए ना करवाए फिर। हाँ, हाँ, इतई होने भी कर ले, उनको तो विश्वास है। खवा पिवा दूँ तो। हाँ, हाँ, आओ। आओ। हाँ, हाँ। जाओ तुम घूम फिर आओ। आओ, हमें कहाँ है? दादा। हाँ। हो गो बे, दादा। मोरू पर न चढ़, मोरू पर। बड़ी मुश्किल में भाव। और देख तो, लेके बयानू था, कौन लेके पड़वा। पड़वा। पड़वा, लेके बयानी तो पड़ गया। पड़ गया, पड़ गया। उल्टो का। उल्टो के। हाँ, हाँ, अब सही है। वो झाड़ के पड़वा खाओ बड़ो। हाँ, मैं तना उन्हें खाना पीना की पूछ लो। हाँ, हाँ, और फिर अपन चले। हाँ, ठीक है। कैसे अपन ओसार करने, हाँ, हैं? हाँ, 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 वहाँ के नेंग दस्तूर सो करने। ठीक है, मैं जाऊँ, हाँ, हाँ, हाँ। जाओ, जाओ भैया तुम। काय है, 4-5 लाख की जुगाड़ है। अरे, 10-12 लाख की है और मैंने है ना दो बोरा भर ला पैसा। अरे यार, जाने की को मुँह देख लो हम भाई। उठाओ, कहाँ है सब सामान? हाँ, सब धरो है, उतई अभी उठा ले, इतना देर में नहीं तो उन्होंने शक हो जे है। पासो कासो को ले लीजियो। हाँ, सही है, कहा तो तुम तो लेकिन मंगाने पड़े। का है? पास पासबुक को कहा करत ते? आ जाओ। कहीं से पास पास ना, इतना दूर रहो। अब हमारी जे घर की मालकन आ सो तुमई समारो सब। ई में है पतो, 1 लाख के ऊपर रुपया डरे, 1 लाख के ऊपर। कछु खाओ पियो ना भैया? हाँ, हाँ, बे खा के आए हैं गेल में। हाँ, तो जो आई, का नाम तो आप है, भूल गए। अरे, तुम्हारे बाप की हाड़, ई पे धरो शक्कर। का कही? अब देखियो, छोड़ो ना, हाँ, छोड़ो। हाँ। हाँ, मैं जो कहती और कहूँ तो नहीं धरे है पैसा ऐसा। का बताओ तो, पी, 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 पी। प्रिया। प्रिया, हाँ, देख लो, आ गो ध्यान। हाँ, हाँ। हाँ, और हमने तुम्हें सब बता दो, और इन्हें तुम्हें रुकने हैं क्या जाने हैं? हाँ, रुके हम तो, तुम वहाँ देखो अपनी खेती बाड़ी देखो, हम तो रुके हैं। हमें कछु नहीं करने, हम जाइत हैं, हमें ऊ कोड़ा में भैंसियों भर पेड़ने, वो एक घंटा भर को टाइम है। हाँ, हाँ, पेड़े आओ, पेड़े आओ। दई दो तो आज ही पहुंचवा दई। हाँ, शाम का रे डीजे मंगवा ले हम अपने तो पैसन के। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। गाँव में मिठाई बंटवा दे। जे भैया बहुत सही है तुम्हारे, है ना? हाँ, ठीक है। और कछु? हो, तो हम आइत हैं। जाओ, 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 भैंस भाग ना जावे तुम्हारी। हम अबे जाई। हाँ, हाँ, अबे जाओ। जाई हम। वो तुम उठाओ सामान जल्दी। हाँ, क्या न कहो? उठाओ, उठे रखी। हाँ। ओ, देखो, वो कमरा में धरे ये पैसा ऐसा। मैं ये कमरा की उठा ली। हमें का पता कहाँ धरे? उधर से उठा लो, दो तीन बोरी रखी। आओ जल्दी आओ। पता ये तो बहुत कराओ है। फोन बंद कर लीजियो, फोन। आओ, आओ, कर लो। चलो, अब इतना ही है। बोल रही, ये पूरी में भरी। चलो, कूद के तो ही लो। चलो, चलो, नहीं देख रहा हूँ। दादा, हाँ? इतनी टाइम काहे लगाई? अरे, मैं तो उधर उस बुआ सी करके भागा आओ। और दई देवता आज ही पहुँचने। और ते एक काम कर, हाँ। जल्दी नहा धो के तैयार हो जा। हाँ। और दई देवता आज ही पहुँचने। अरे, आज ही पहुँचने, फिर काल मंगल है। काल है मंगल। हाँ, फिर 2-3 दिन को लफड़ा। बस, आज सोमवार पर है। हाँ, चल, चल। दे रहे हैं। हाँ। पिया, ओ पिया, पिया, अरे, कहाँ गई? अरे, ई कमरा में नहीं है। कहाँ गई? अच्छा, मोए जान, ई में घुसी है, ई में घुसी है। अच्छा, पिया, ओ पिया, पिया, नहीं मैं, नहीं, दादा है, ओ दादा, दादा है, बपिया नहीं है। दादा। कहाँ गई बा? पानी आते। हाँ? हाँ, वो खुदो डालो घर। खुदो डालो? हाँ, खुदो डालो, दादा। बर्बाद कर दो। दादा, पूरे पैसे ले गई हो। मेरे तो से पहले देख तो ते कछु नहीं बचे, देख तो बर्बाद कर दो। पूरो खुदे डरे कमरा। मैंने का कही थी तोसे? हैं? दादा है, अब को करिए, को ना करिए। ये उनके ना उमठा लगे, को के ना अपने भर लगवा ला, ओते चल, ओते चल, थाने लो चल। थाने वाला, कहाँ से ना ले, कछु है ही नहीं अपने लो। रिपोर्ट कर दे। ए दादा, अब वो सदा के तोरे चक्कर में, मैं ब्याह के चक्कर में बर्बादी कर दो तेने मोई। का दादा? हाँ? मैंने रोका था कि तब ब्याह ना करे, तो दो तीन ठो पहले भाग गई, वो जा ले गई सब बांध बूंद के। तो मैं का बताऊं, जो बताऊं, का ना बताऊं? है। हैं? अब 40 साल को हो गओ, मैं ऐसे ही मर जाऊँ। 40 साल को अब का करिए, तो एक करम नहीं लेनी है, सो का करिए अब? का दद्दा? हाँ। तुम्हारे करमन में बाई आधी हती जो ना आधी जिंदगी में छोड़ के चली गई। चली गई, सो का करिए, ऐसी तो तुम्हारे तक जो पर गओ। मोए में आधी तो हुई है, कोनो ना कोनो। आधी हुए, अब काय में हुए, जब सब ले गई बांध के। अब चल, का लगा दे हमें? थाने चलते तो। हाँ, थाने चल। थाने चल रपट करने। हाँ, चल। रपट करने। हाँ, चल। वो गोरो गोरो लरका हतो। वो या है जो गोरो को बाप को लुआ। उने कछु कह दो। चल, मैं तो बर्बाद हो गया। चल, चल बताइए।